चलिए, चल। न्यू बता, यो काम कौन करेगा? तेरा बाप करेगा या तेरी माँ को बुलाऊं? क्या हो गया बेटी? आसंग कोना थी, जा म्हारे आज ना करे ना तो हमेशा होता ए ना पाया इतना काम। होता ही ना पाया, मरी तो कोनी तू, आसंग कोनी, क्या हो रहा है तेरे? उरे नै आ, उरे नै खड़ी हो पहले। के चाहवे है, न्यू बता पहले तू। बेटी, खड़ा ना रहा जाता मेरे ते। तो बैठ के कर ले, किन्ने कहा तुझे कि तू खड़ी होकर टांड बन के काम कर, हैं? यो मेकअप करदे हाण तो तेरी तबीयत खराब ना होई है, इब तेरी तबीयत खराब हो रही है। तन्ने मेरे मेकअप ते चिढ़ है बेटी, मेकअप नै तार दूंगी मैं। तो तार दे ना, लोग न्यू कह हैं, बहू ते बढ़िया तो सासू लागे है, के लेके मानेगी? मेकअप ने बेटा टिक्की बिंदी ते लाऊं सूं, और वो भी तेरा बाप जीवे से, ना लाऊंगी ते गाम के ऊं भी टोकेंगे, देख क्यूकर हांडे से। तो उस बाप नै मार दे फिर, फिर तो ठीक रह जाएगी तू। ए बेटी, किसी बात करे तू, शुभ शुभ बोल, तेरा सुसरा से वो। एक तो ना मेरा दिमाग सड़ लिया इसके लेक्चर सुन सुन के, ऊपर ते क्या हो रहा, दमे की बीमारी हो रही है? दवाई तो ना दिवाते, दमा ए बन गया, के करूं मैं? फिर मर जा ना, फांसी खा ले, इतने पैसे ना है जो तुझे दवाई दुआते फिरेंगे हम, ठीक? जो तेरे ऊपर नोट गेरते फिरेंगे, दूधिया ना है हम, अक पाणी गेर गेर के दूध बेचे जा, इतने नोट कोनी छप रे म्हारे धोरे। बेटी, तू किसी बोले है? अरे ये तेरे ऊंचे बोल मन्ने भी ना सुहाते, मेरे तो इतनी हालत खराब हो रही है, मैं लोट जाऊं तो कह देते। रुक एक मिनट, इसने पकड़, पकड़, और झाड़ू मार सारे में, और पोचा और झाड़ू दोनों लगी पाणी चाहिए, ठीक से? और जब पड़ी हुई पागी ना, फिर तन्ने मैं बताऊंगी। किसा जमाना आ गया, क्या तो सुनाई ए ना करती मेरी। स्याणी। हाँ। फिर सिर ने पकड़ के बैठ गई तू। के करूं, कोई गोली दवाई असर ना करती, कोई असर करे तो ये बहू ना होने देती। गोली दवाई तै कुछ फर्क ना पड़े तेरे, तन्ने चाहिए शांति का दान, वो तन्ने इस घर में मिल नहीं रहा। के करूं, मैं तो रुक्के मार आया, तू ना देखी, वो बहू कोई सी बोली ना, वो तो मेरे जच गई थी, उड़े घेर में जा बैठी होगी, सिर बांध रही होगी, टसकती होगी, वाह फायर। तन्ने नू बेरा मेरी हालत कितनी खराब चाल रही, कै दिन हो लिए, गोली दवाई नू तो असर ना करती। ये शांति बना ले घर में, वो दिन मन्ने बढ़िया तरिया जी जाऊं, ठीक हो जाऊं ते, पर इनका बर्दाश्त तै बाहर हो रही हूँ मैं। कोई बात मैं नहीं। तो इब नू सोचूं, भगवान मेरी माटी संगवा ले तो ठीक है। अच्छा, तू चली जा और फिर मन्ने छोड़ जा एकले ने इस नरक में। मैं नू सोचूं हूँ कि माँ तेरे ते पहले मैं संगवाया जा तो बढ़िया है। किसी बात करो हो आप, या काया सुखी हो ना, तो मैं इनकी आली झोली भी ओढ़ लूं, पर के करूं, मेरा शरीर भी मेरा साथ ना दे रहा। कोई बात ना, फिर नू भी क्या तो करया करे, इन हालात है, जोड़ में जाना होगा तन्ने, उससे पहले जा लेगी तू। स्याणे, इब तो जीण की इच्छा ही खत्म होगी, जीण का कुछ दिखता ही कोना। छोरे हैं, वे सुनाई करते ना, क्यां के सहारे जीवांगे। ये घेर में पड़ी हुई नुए दुख पाती आई, के करूं बता। तो ठीक से, कोई बात ना, थोड़े दिन की बात से, मैं बांध दूंगा इस बात का इलाज भी। अरे घेर में बनवा कर थोड़ा 500-400 जो भी ईंट लागेंगी, मैं एक आड़े गरवा दूंगा चार कड़ी, कुछ ना होता। अपने इतने इतने तो बोल बाले बैठे रहेंगे, दो टूक खाने हैं हमने। क्यां ती रुपया लगावे है, इस समय रह लेऊंगी मैं तो, पर उड़े तो मेरा पीछा छुड़वा दे। तो छूट जाएगा, मैं तो ईब कहूँ हूँ तने, ईब ताला खोल दूंगा। अपने गेर के दो खटोली, आपां आड़े रह लिया करांगे, बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसे, दो रोटी ल्याणी हो तेरी, मैं जाके उड़े ते लियाऊं, और नहीं तो तू उनके स्यामी मत जाया कर, भागवान ना तो तू जा लेगी तो मौत मर जाएगी। तू एक बात बता, जब बहू काम की हो, तो क्यां ती हमने घेर में पड़ना पड़े? छोरे हैं, मैं बोलूं तो सुनाई ना करे, और बहू बोले तो पट दे ने पाछे पाछे ऊपर चढ़ जाएंगे। बता। सारी गलती असल में मेरी से। मैंने उस माणस के ऊपर भरोसा कर लिया जिस माणस ने म्हारे ती धोखा दे दिया। मैं कहा ले कोई ना, गेला पड़ रहा से, इसने रिश्ता बताया से, दोनों सगी बाहण से। हाँ, कोई बात ना, ले बढ़िया रिश्ता से। लेकिन मन्ने के बेरा था ये दोनों की दोनों म्हारे कट्ठी आण बड़ेंगे, म्हारे घर ने मूधा मार देंगे। हैं? ये पछताण ते के हो से, इब तो आगी। सारा रमला ठमला घर में उन्ना का हो रहा है। फिर के करूँ मैं, बता। इब इन बहुआं ने कहूँ, जे तू कहेगी, अर तो मैं कह भी दूंगा भाई, मन्ने के मैं कहेगी, मैं सुन लूंगा भाई, बेइज्जती करेंगे, मैं ओट भी लूंगा भाई। पर लेकिन जे तू कहती हो, तो एक बार उनके आगे भी कोशिश करके देख लूं। रहण दे तू, खामखा में, मैं सुन लूंगी, मैं उनकी मार ओट लूंगी, पर तन्ने वे उल्टी बोल जाएंगे, वो मेरे ते बर्दाश्त ना होवे। ठीक सै तो फिर आदत गेर ले तै, चुप्पी खींचण की आदत गेर ले। वे किमे भी कहवे ना, उनके आगे खड़ी ए मत होया कर, डट्या ए मत कर। तू अपना उल्टी लिकड़ के आड़े बैठ जा घेर में, चाहे अपना खोल के कबाड़ां ने भीतर लोट बैठ लिया, आराम कर लिया। एकली किसकी गेल्या बाजेंगी वे? किसी बात कर रहा है तू? पकड़ पकड़ ते भीतर ते बाहर धक्के मारे हैं। तू न्यू कह है कि मैं उनके स्यामी ना जाऊं, धिंगताणा मेरे स्यामी आवे, ना जाना चाहती, फिर भी आके खड़ी हो जाए। तू न्यू बता, तन्ने दवाई ली थी आज तड़के की? तेरी देख कीड़ी चाले। क्या की दवाई ले मैं? एक जहर की गोली ला के दे दे, मैं तो किस्सा ही खत्म हो जाएगा मेरा। अच्छा, मौत इतनी सस्ती होती, अर तो कोई गोली लगा लेता, मरण में हांगे लागे है। फिर बुढ़ापे में मैं काम करण जोगी रह रही हूँ के? वो पटापट काम बता दे मेरे तै, काम कर ले, यो कर, यो कर, बता। कोई बात नहीं, तू रो मन्या, रो मन्या, ठीक सै, चल भीतर चल, भीतर चल, खड़ी हो, मैं तेरी बाकी दवाई ले आऊँ, मन्ने बेरा है तेरी दो दिन की रह रही होंगी। आजा। तेरे तो सौ बका राखी है मन्ने। मेरे धोरै बैठे गुणगुण गुणगुण ना करया कर, खुल के बता जो बात सै। बताऊं, कौन सी सुन लो तमी? किमे बात कहूं, सिर के ऊपर का जा थारे। के बात? मानने की मैं है नहीं। बता, के बात है? थम एक बात बताओ, घर का सारा काम कौन करे है? हम दोनों बाहणे करती होंगी। थारी माँ ने क्या जोर पड़ रहा है फिर? वा के कह धरती पे? के ना कहंदी, न्यू बताओ। क्यों? बस तम बुझो ए मत ना। जे किते बैठ गए तो बोलण लाग जा है, किमे खा लिया तो सुनाण लाग जा है, किमे ओढ़ पहर लिया तो के करोगी? मतलब के है? एक काम करो, मामी ने घर तै बाहर काढ दो, पाटड़े लत्ते दे दो, अर डोंगा दे दो हाथ में, ठीक सै, भीख मांग लेंगे। पर न्यू ए ले देंगे तो अपना भीख मांगण खातर। यही बात तो मैं कहना चाहूँ ने। दिमाग का बूढ़ा दिमाग हो रहा है। अरे दो चार बात कह दे, के बिजली पड़ जा, न्यू बता दे। बिजली तो पड़े जा है, सब दिन काम करा और फिर रही खही वा क्या क्या करण लाग जाए, सब दिन उसकी रामायण सुनो फिर। तो फिर तम दो जने रही, तम के करोगी, काम नहीं करोगी तो? सारा काम तो हम ही करा हाँ, थारी माँ करे के है? न्यू बता दो, इनके इन्ना कर देगी, इनके इन्ना कर देगी, दोनों का कान भरी जा। तो अब सारा उम्र काम में करे जाएगी? तो फिर एक बात बता, बैठे बैठे आराम तै खाया कोन जा के उससे? अब खाण में भी जोर पड़ रहा है, सब दिन बोली जा है, कितनी सुना हमी। तो समझा दिए तेरे ते, समझ में कोनी आती तेरे। तो थारी माँ ने समझा दो, मामी ने किमे मत ना कहो। समझा दूंगा माँ ने अपना, तू मेरा दिमाग ना खराब ना करया कर। दोनों बाहणा का कति जीणा हराम कर रखा, छाती में राध गेर दी, बोल बोल के, बोल बोल के। थमें तो दिखता नहीं घर में के चाल रहा है, के नहीं। ना, और हम बोलांगे ना, फिर ताळू न्यू कह दो कि हमारी इज्जत बाहर जा है। तम बोलो, दुनिया तमाशा देखे है, और थारी माँ बोले जी तमाशा कोन देखे दुनिया? तो तम क्यों दिखा रहे हो तमाशा? वा तो बूढ़ी है। हाँ, उसकी चाल जाएगी, वा बूढ़ी है, और म्हारी, हम बहू होगी ना इस घर की, बोल कोन सकती। दो जने बोले ना, एक ने चुप हो जाना चाहिए, राड़ उड़े खत्म हो जा, पर तम तो सारे एक से हो रहे हो। सारे नहीं, एकली तेरी माँ, इसका लाग रही है गाढ़ी जबान, सब दिन बोली जा है, और जिस दिन दोनों बाहण घर ने चल गई ना, फिर देखियो बाट, कति ना आने की वापिस। देख, मेरे तो कह कह ना कर तू भी, ये जोड़े दो हाथ, तम बीच में समझ जाओ। जो सारे दिन थोड़ा ऑफिस में रह है, चाहे बे, चाहे बे, आड़ै आंदी है, फिर तम कलह मचा दो, सुख तो चैन ले लेने दे हमने। सब ने आप आपकी दिखे, म्हारी किसे ने कोन दिखती। पहले तो काम करो, फिर तेरी माँ की रामायण, इब तेरी रामायण। सही है, तम सारे बोलण बोलण के हो, हम दोनों बाहण सुनी जावां। ये घर की बागडोर थारे हाथ में है, तमने संभालना है, के करना है, के नहीं करना है। अपना घर खुद संभालो, म्हारे तै ना संभलता। तो कलह ना करया करो फिर। और इस एरिया में पौधे ला दे ना, सही काम हो जाएगा। बैठन उठन की जगह हो जाएगी बड़ी ही। आड़ै सी और खोद दे एक। सुन रहे क्या? हाँ। के करो हो? क्या लग गया? अरे, लग गया इसका, सळी चाल गई। पड़न दे, हाँ, के कहती? क्या तक करो हो तुम ये काम? अरे, आड़े पौधे ला दे, बड़ी सुथरी हो जाएगी जगह, उठण बैठण का राह हो जाएगा बड़ा। कितने पौधे कोन लागे? ला दिखा। हो गया तो सही होगी। बस, बोल के कहती तू? मैं तो न्यू कहूँ थी, किते घूमण चालोगे? देखियो कितनी गर्मी हो रही है। किसी बात करण लग रही है? अरे, इब कित जागी? टेम भी सै किते जाण का? टेम ने के हो रहा है? शिमला चलो, देख 4-5 दिन घूम के आओगे, अच्छी वीडियो लाओगे बना के, यादगार रह जाए अपने धोरे, और किमे कोनी। अरे तू समझदी कोनी, उस बड़ ना कहंदा मैं। मैं न्यू कहूँ आज 15 तारीख होई सै, सैलरी तो कोनी आई, न्यू कुकर चालांगे। यार रहण दो, थारे तो हमेशा के यही बहाने रहे हैं। अरे मैं तेरे ते आज तक कदे नाट्या हूँ किते ले जाण ने? पागल बात करण लग रही। ले चालूंगा, 15 दिन की बात तो और सै। यार 15 दिन, 15 दिन बाद फिर तो त्योहार आ जागे, फिर उनमें बिजी हो जाऊंगी मैं, फिर कित तै जाऊंगी न्यू बता दो मन्ने। शॉपिंग करनी, कहीं साड़ी लाणी, कहीं चूड़ा लाणा, कहीं किम्मे, कहीं किम्मे, के के खरीदती फिरूंगी मैं। अरे तू एक बात और समझ, इब है ना कंपनी पे काम का प्रेशर पड़ रहा है, ना तो वो छुट्टी देवे, ना इब सैलरी आई है। बता, सारे काम अटके पड़े हैं, उड़ै घणी भड़क हो जाएगी, फिर घूमण का फायदा के है? थम एक काम कर लो ना। के? मन्ने तो दे दो तलाक अर कंपनी गेल्या ब्याह कर लो। तो एक बात बता, जब कंपनी छोड़ दी तो ये अपने शौक हैं जो आपां ल्यावां, शॉपिंग करके आवे है, तो ये कुकर पूरे होंगे? यार मन्ने तो बेरा कोनी, 4 महीने हो गए ये चार चूड़ियां घाले फिरूं हूँ। न्यू ना करया कर, दुआ ल्यूंगा चूड़ी तो तन्ने, सांझ ने दुआ ल्यूंगा, ठीक सै? तू रहण दे, तूड़ी नहीं होती वा, चूड़ी होया करे। हाँ। बकवास करण लाग रहे हो। कोई बात ना, न्यू ना न्यू ना हो जाया कर कदे कदे फ्लो फ्लो में। अच्छा फिर एक बात सुनो, सांझ ने चूड़ी लाओगे ना दुआ के, पक्का। तो मैं फिर मोमोज भी खाऊंगी। हाँ ठीक सै, खा लिए। इब जाके मेरे खातर चाय बना ले, देख दो खड्डे और कर दूं, मैं पौधे बो देंगे फिर। चाय कोनी बनाऊं, दूध गरम कर राख्या है मैंने, दूध पी लो आके। चल तो, यो आया मैं। वो इसमें फालतू के काम में लागे रहो हो। एक बात है, हवा तो बढ़िया चल रही है। और इसका डाला टूट रहा है, और मन्ने कही थी इन्हें काट दो, ये सुने कोनी कोई। सुनेगे तो ये अपनी, लेकिन थोड़ा सा तन्ने भी टाइट होना पड़ेगा। हाँ, और कितनी टाइट होऊंगी, सामी तो हो रही हूँ। और काल तो मैंने इसी बढ़िया क्लास लगाई है, बस बुझे मत ना। एक तो इस बुढ़िया ने दिमाग खराब कर दिया, कदे तो इसके पेट में दर्द, कदे इसके सिर में दर्द, इन्ने तो जमा हमें सड़ा दिया। सारे पीसे इसकी बीमारी का लगण लाग रहे हैं। मेरे तो नू समझ में कोनी आंदी, काम के कहने सबके में दर्द हो जाए इसका कि हाँ नू दुखा, नू दुखा। अरे बोले, जब किते ना गोली लागती इसका। आहो, अरे एक बात बताऊं तन्ने मैं, इसने दबा के रखा कर बुढ़िया ने, अनी तन्ने बेरा है ना, सासू किसी होया करे, उसकी पायल की सासू देख ली होगी, कितने अत्याचार करे है उस पे, क्योंकि वा दब के रहे। हाँ, मेरे ते बात हुई थी पायल की, बहुत बुरा हाल कर रखा है बेचारी का। सुख तै पानी भी ना पीण देंदी। अर रही बात दबण की, मैं क्यों दबूंगी उसते? मन्ने के खीर खा रखी उसकी? सही बात है। अर वैसे भी मुझे पता तो शुरू की चंट है, मेरे गेल हमेशा तो लड़ती आई। और ए बुढ़िया, रुक। के लेण आई है उरे? लेण किमे ना आई, या तो नू देखण आई है कि बात के कर रहे हैं, और के चुगली करण लाग रही है। हाँ, और पहली बात तुझे घर तै निकलने की इजाजत किसने दी थी? अक तू उरे घेर में आ। यो घेर अपना है, मैं तो थोड़ी देर आराम करण आ जाया करूं आड़े। तेरे ते नू कह दे के पानी की बाल्टी ठा ले, जिब तो तेरे गोडे टूट जा हैं कि मेरे तो खड़ा है कोनी होया जा। अरे इब ये क्यूकर चाल के आगी तू? ये हकीकत है बेटी, मेरे तै काम कुम कोना बनता। इब तो खड़ी होगी काम तू। तो नू नहीं बनता इस पे, क्योंकि खावे है ना जो ढाई बर का वो नाज, उसने गेले ही काट दे है, शरीर में जान फेर रहती कोनी, है ना? इसी किसी बात करण लाग रही हो, मैं काम तै बचती क्यों आऊंगी आड़े? तो करण के आई थी आड़े? आड़े के गीत चाल रहे हैं, जो गीत गाण ने आगी तू? थम बड्डे छोटे मत देख लिया करो फर्क। मैं थारे ते कितनी बड्डी हूँ, थारी माँ समान हूँ। के न के जो मुंह में आओ थम बोलती जाओ हो। खबरदार जे मेरी माँ ने बीच में लेकर आई तो। इसने तो ना घिट्टी घोट के ऐसा जी करे है, मार दूं मैं यहीं के यहीं। रहण दे, क्यों अपना नाम करवाण लाग रही है? या तो गल लागती हांडै है कि हाँ कोई आओ और मन्ने मार के चल जाओ, उसका सिर हो जाऊं मैं। सिर हो जाऊं तो फिर मेरी माँ तै किस तै पूछ के कह है या? हैं? ये तो बेशरम हो रही है। मन्ने इतनी बड़ी बात ना कही, मन्ने तो न्यू कही। तू एक काम कर, म्हारे सिर पर बैठ जा, जिब तसल्ली हो जाएगी तेरे। चल, घर में कपड़े पड़े हैं, मैं धो जाके, चल। चल ले। इस तै नकटी लुगाई मन्ने धरती पे किते नहीं देखी, कति बेहूदी लुगाई है। शर्म लिहाज हो तो जद की बात है। लो तो एक कोनी शर्म तो। चल, अभी आराम करेंगे। क्या हो रहा है डॉक्टर साहब? बीपी कम है इसका, थोड़ा खान पान पे ध्यान दो, हो जाएगा ठीक, ठीक है? ठीक सै। और किमे गोली दवाई दे दियो डॉक्टर, बड़ी ताकत की, मुझे कमजोर सी है। पीने की दे दूंगा टॉनिक, हो जाएगा, ठीक है? ठीक। देख ले, तेरी माँ इतना काम करवावे मेरे पे, मन्ने आराम कोनी करण देंदी, ज्यां तो मेरी तबीयत खराब रहे। आड़े तो रुक जा कम तै कम। के रुक जाऊं आड़े? जो बात साची है, वो साची है। गोली दवाई दे दूंगा। चल, खड़ी हो ले। खड़ी हो ले। जी में तो ऐसा होया था, तेरी माँ का बीच बाजार में जुलूस काढूं। गाम के आवार, शर्म कर ले, लोग देखें के, बेइज्जती हो मेरी आड़े से। हेलो। बेइज्जती हो। हेलो। गोली लेके आगे चल। हितेश। हाँ बाबू। भाई, उठ के बैठा हो ले। बोलो। भाई, तू न्यू सोए जा है भाई, इन बहुआं ने तम समझा कोन्या सकते? के हो गया? तमने बेरा कोन्या? क्यों बाबू कलह करया करो? तमने नू बेरा, सारा दिन धंधा करां, 2 मिनट सुख शांति घर ना काटां, उनने तम ना काटण दियो। अर उड़े लूआं में, उड़े दताड़ में, हम पड़े अर बूढ़े माणस रे, तम तो आड़े घर में रहण लाग रहे हो। म्हारी गेल्या के दुर्गति हो रही है भाई, तमने कुछ भी कोन्या बेरा। सारी बातां ने जाणो और फिर भी तम अनजान बनने की कोशिश करो। फिर किसने कही है तम उड़े पड़ो? घर न रहा करो, और जो घर न रहोगे तो एक आधा काम करना पड़ेगा, क्यों रोया करो? भाई, घर न रहण दो सो तम। ये बहू, वा बुढ़ापे में काम करे जा से, उसके काम में कमी काढ देंगी, धमका देंगी। हाँ भाई, इनने न्यू समझना चाहिए, सासू का रिश्ता माँ ते बढ़ के हो है। तो ऐसा मौका क्यों दे हो तम? हर बार आंगली उठे कि मैं काम करो, साफ सफाई तो करया करो। अरे असल में तो बाबू थारी नीत ए कोनी काम करण की। जब काम करो ना सुथरी ढाले तो कोई ना कहवे। नीत नहीं भाई, म्हारी देही का ब्योंत कोन्या काम करण का, हम फिर भी लागे रहां सां, सिर्फ इस शर्म में अक भाई घर की बेइज्जती ना हो। लेकिन बेटा, तम तो मान जाओ कम ते कम, तम तो भाई म्हारी औलाद सो, खून सो। तो करो हो तो बाबू के स्यान करो हो, नू बैठ्यां ने कौन टूक देगा? अरे हम तो बाहर चले जावां धंधा फूकणे। हाँ, ठीक से बेटा, या खाट तने बाहर घाल राखी है, बाहर सोया था, चार दीवारी के भीतर पड़्या रहे बेटा तू। जब भी आऊं हमने सोंता दिखे है, न्यू नहीं दिखे है, हमेशा न्यू लंबलेट दिखे है तू, हैं? तो बाबू बाहर नौकरी कर क्या हुआ, सोवेगा घर ना आके, इब आड़े क्यूकर खड़्या रहेगा सारी हाण यो। अरे भाई, तने ईब ती भी एक बार भी न्यू नहीं कह ली है कि भाई दोनों समझावांगे अपनी बहुआं ने, तमने इब भी मेरी गलती दिखे सारी। समझा राखी बाबू, ठीक से, तम भी किमे समझ जाओ। भूल गए वे दिन, जब दोनों ने एक ने इस कंधे पर, दूसरे ने इस कंधे पर बैठा के घुमाया करता, सिर्फ इस दिन खातर है। तो बाबू, तमने किमे न्यारे कोन पाले, सारे माँ बाप करे अपने बालकां खातर। अरे ठीक पड़े थे तम उड़े, क्यों आए हो आड़े? नींद और खराब कर दी। भाई, आखिरी उम्मीद तम में सो मेरी, और मैं किसके आगे जा कहूंगा? उन बहुआं तै कहूंगा, वो मन्ने टूक सा पकड़ा देंगी, जवाब का करके बेइज्जती ता देंगी। मन्ने सोची तम समझाओगे किमे, पर तम तो पहले ही समझा राखे सो उनने। तू म्हारा आगे बट बट ना करया कर बाबू, जो करना है वो कर लिया करो, म्हारे क्यों छाती भरया करो? नू तो वो लाग जाए कहण, नू तो तम लाग जाओ कहण। गा के कर ले बाबू किमे, वा बोलण लाग रही। हाँ, वा बोलण लाग रही। उसने तो रुक्का मारया है ना भाई, अक सुणिए बनवारी। अब भाई, डांगरां की बोली थारे समझ में आ जा सै रे, माँ बाप की भाषा नहीं समझ सकते। के करे है? ये बाल्टी भुंडी हो रही थी बेटी, इनने मांजूं। और रोटी कौन बनावेगा? पहले यो काम कर दूं, फिर रोटी बना दूंगी। छोड़िए नीचे। उरे ना तू। रोटियां का टाइम नहीं बेरा होंदा के तने? बुड्ढी लुगाई हो रही है तू, हैं? बेटी, थोड़ी देर में कुछ ना होता, यो भी काम घणी भुंडी लागे है। थोड़ी देर लागे है तने? थोड़ी देर लागे है के तने? तने 12 बजा दिए सुबह की रोटियों के। फिर मारे भी क्यां तै है बेटी? मारे नहीं, जी में तो इसा आवे है कि तुझे जान तै मार दूं मैं, ठीक है, लेकिन मेरा बस कोन चालदा, के करूं, मजबूर सूं मैं। तू नू कर बेटी, रोज रोज के किस्से ने खत्म कर दे, मैं मर जाना ही पसंद करूंगी, तू मन्ने मार दे। जुबान देख इसकी कितनी चाले है, जुबान तो नू चाले है इसकी, जणो किसे का डर है ही कोनी इस घर में। डर है जब तक कहूँ, इज्जत बेइज्जती का डर सै, पड़ोसी भी सारे नू देखे जा है, तू जान तै मार दे ना मन्ने। मेरा तो इनने सिर जमा दुखा दिया। ए मनीषा, मर गई के किते? मनीषा! तू एकली मार दे बेटी, क्यों दूसरी ने भी पाप को गाले है तू? दूसरी ने भी पाप गाले है तू। एक बात बता तू, तेरे वास्ते मैं आसी बैठी रहूंगी 12 बजे तक। के रामायण होगी? क्यों चिल्लाने लग रही इतनी? रोटी, टाइम देखिए, 12 बज रहे हैं, इन्हें सुबह की रोटी कोन बनाई अब तक। किस टाइम रोटी खावांगे? नू बताइए एक बार। और ऊपर तै नू कहे है, मुझे जान तै मार दो, रोज रोज मरने तै अच्छा बस। खुद मर जा ने, क्यों मैं हाथ धरे मरण लाग रही तू? ये टंकी रही, इसमें कूद जा, 4 दिन पड़ी रहेगी ना, किसी ने कोन दिखे। फिर वो पानी भी पीण का ना रहोगा बेटी, मैं पानी ने भी थारे ने क्यों खराब करूं? तो बाहर कुआं जोड़ होगा कोई, उसमें डूब के क्यों ना मर जा तू? म्हारा सिर क्यां तै होण लाग रही है? मर जाऊंगी मैं बस। मर जाऊंगी, पर नू नहीं कहने की, हाँ, मैं रोटी बना दूंगी टाइम पे, मर जाऊंगी। और काम तै पीछे भाजे है, काम तै भाजे है पीछे। मैं तो तन्ने कहूँ, मत ना कर रहा, अपने खून तै हाथ मत ना रंगे। तन्ने बेरा ना दुनिया में बदनामी हो जाएगी, तन्ने बहुआं ने मिलके ना सास मार दी। अच्छा वे नू है। मेरा तो ना, मेरा गुस्सा बर्दाश्त कोनी होंदा, मैं तो सच्ची, मेरा तो ऐसा जी करे है। गुस्सा मत ना ठाओ, तमने रोटी चाहिए ना, मैं रोटी बना दूंगी। पैर छू पहले, माफी मांग पैर में पड़ के। जल्दी कर, जल्दी। तम के बात करण लाग रहे? या कह है ना, वा बात मान ले। माफी मांग। मन्ने माफ कर दे बेटी। चल, अर जाकर रोटी बना। हे भगवान, और के के दिखाणा बाकी है? इस घर में कोई ना सुणता मेरी। तू सुण ले, ठा ले मन्ने। आज बहुआं के पां पड़ने पड़ रहे हैं मन्ने। देख, कलयुग है यो, कलयुग, घोर कलयुग आ गया। छांट ले तो, जो बढ़िया लगा वो ले लिए। मन्ने तो सारे सुथरे लागे, के सारे दुआ दोगे? सारे ले ले फिर, तेरी के ना है? ठीक सै तो, ऊं तो मन्ने बेरा है, नाटोगे फिर रोटी कड़े खाओगे। या भी बात सही है। और दिखा दे, और बढ़िया हो अंकल जी। और दे दे भाई, रेंज में और। और बढ़िया देख ले कोई। और बाकी रेट तो बूझ लियो, कदे घणे महंगे हो। ना, ना, बता देंगे, अपने घर के हैं, किमे दिक्कत कोनी। तमने जाणा भी है? और? घर के हैं। अरे, यो सुथरा। ये ले लो, 850 रुपए का। 850 बता भाई, के कमी है? हाँ, यो सूट तो सुथरा लग गया। ले फिर रला दे दिन में। मैचिंग का, साथ में दुपट्टा है, बढ़िया। सही है, सिमाण की भी झंझट कोनी। अरे फिटिंग मैं आप मार लूंगी। मार ले, नहीं मरवा लियो। और क्यों दुखी पाओ तुम? ठीक सै तो। देख लो आपका साइज का। ना, साइज तो मैंने देख लिया, आ जाएगा मेरा तो यो। करा लो, यो पैक करा लो। करा लो, और करा लो, और देख लो। भागवान, एक कप चा प्या दे। सोण लाग रही है। ना, कोन्या ठांता। सब दिन रोए जा है, मुश्किल तै आँख लागी सै इसकी। सो लेण दे। पर उठेगी ना, इसका बेरा ना याद भी सै कि ना याद सै। आज का दिन वो दिन सै, जिस दिन हम दोनों ने अग्नि के सात फेरे लिए थे और सात जन्मां ती एक बंधन में बंधण की कसम खाई थी। और जब उठ लेगी ना तू, फिर तन्ने बाजार में लेकर चलूंगा। जुण से तन्ने पसंद हो, उसे रंग के सूट ल्याइए आज तो। और कितने ल्याइए, कत्ती कोना नाटूं। लेकिन बनवारी, तेरे बात पचा कोना, इसने ठा दे और बता इसने या बात। उठेगी नहीं या, काम धंधा करेगी अक पड़ी रहेगी? पुष्पा। खड़ी हो ले ना। क्यों? पुष्पा। पुष्पा। के मरगी के या? पुष्पा। हितेश। अमित। के बात, के बिजली पड़गी, चिल्लाण लाग रहे इतने? अरे कड़ै गए? मरगी। आगे बता, के काम है बाबू? क्यों, क्या लगा लगा? थारी माँ ने, थारी माँ ने मैं ठीक ठाक जिंदी जागती छोड़ के गया था। अर इब इसमें सांस ना मास, क्या होगा इसका? ढोंग ढांग करदी पावगी। हाँ, खड़ी हो ले ने। माँ। इसे ड्रामे तो रोज करी जाए या। ढोंग करे सै या। हैं? ढोंग करे सै या। ढोंग करे सै या। अरे, थारे ती मैंने पहले कही थी, मैं कहा थारी जिम्मेदारी पर, थारे भरोसे, थारे हवाले छोड़ के जाऊं सूं। अरे, इसे एक माँ ने तम दो दो, अरे दो तो माई तम चार चार पाल के दिखा दिए। अरे थारे पे दोयां पे या एक माँ भारा होगी थी रे। तो हमने क्या मारी या? तो तुमने और करया के सै? कोई तो कार इस घर में मेरे पाछे तो होई सै। तुमने ना मारी, चाहे अपने आप मरी हो किमे खा पी के, लेकिन जिम्मेदार तुम सो ना, तो मेरे लेखा तुमने मारी सै। अर आज पाछे, आज पाछे मैं हर वो रिश्ता तोड़ूं हूँ। और मर गया मैं थारे खातर, मर गया तुम मेरी खातर। किसी बात करो बाबू। न्यू कदे होया के? न्यू कदे? अरे मेरी खातर तो सब किमे आए थे, तुमने मेरा सब किमे, सिर्फ या जीवै थी ना, ज्यां तै थारे हर सितम हर जुल्म मैं सहन करण लाग रहा था, लेकिन आज नहीं, आज तुमने मेरी दुनिया खोस ली। ये थारे तै मेरा कोई रिश्ता नहीं, लिकड़ जा मेरे घर तै बाहर। बाबू। तो माँ थी या। थारी माँ, इब के साबित करना चाहो है तू? माँ मानू है ना, अर जिंदे जी इसकी सेवा करके दिखाओ है। इब ये झूठे स्वांग रचाण तै कोई फायदा नहीं सै मेरे आगे। बाबू, माफ कर दे मन्ने, सब तै बड़ी गलती मेरी है। हाँ बाबू, गलती म्हारी है। तेरे बालक, माँ तै इतने दुखी कर दिया। जे हमने माँ को मजबूर कर दिया कि वो हमारे पाँव छुए। बाबू, गलती तो म्हारी है जो हमने माँ तै मजबूर करा कि वा म्हारे पां छुए। हमने कदे समझाई कोनी कि या भी म्हारी माँ जिसी है। हाँ बाबू, रजनी सही कहण लाग रही है, पर हमने नू ना बेरा था कि इतनी बड़ी बात बन जाएगी अर माँ हमने छोड़ के चली जाएगी। बाबू। बाबू, कर दे माफ। के कही तमने, के कही तमने? तमने इस तै अपने पां पकड़वाए, हैं? बाबू, मैं तो नाटू थी, रजनी ना मानी। जिस भली औरत के पायां की धूल तमने अपने माथे पे सजानी चाहिए थी, उस धर्मात्मा औरत तै तमने अपने पां पकड़वाए। एक काम करो, लेकर जाओ इब्बे मेरी आंख्यां के आगे ते, ले जाओ इन्हें भी। बाबू की लेकर जाओ रे ते। बाबू की कित जा? मैं रुको, चला जा, चला जा रे ते। नहीं तो करके 112 पे फोन, तुम चारों ने भीतर करवा दूंगा।